संगवारी हो, मैं आ गेंव बहुत ही एक ठिक जबरदस्त अउ साग लेके, वो हरे दाल। वैसे तो दाल साग में गिना नहीं, लेकिन सीजी कॉमेडी कुक के सब झन ला नमस्कार। आज हमन सिखाने वाला हन दाल, वो भी उड़ीद के दाल। और दाल जो साग है, भात जो साग खाथन, ओमा दाल अगर ऐड नहीं होय तो फिर मज़ा नहीं आय सब खाना खाए में। तो दाल के भी बहुत एक ठिक महत्वपूर्ण रोल हेवय हमर खाना खाथन तेमा। तो चलो देखथन कि जो है उड़ीद दाल कैसे बनाथे, ओला मैं तुमन ला बताहूँ स्टेप बाय स्टेप। तो सबसे पहले का करना है, दाल ला तुमन ला देख लेना है, जो मार्केट से ला हो तेला। ए मैं बनात हूँ 500 ग्राम के, आधा किलो के, ओकर हिसाब से मैं एमा हर चीज़ डालहूँ। तो तुमन जैसे भी बनाहू, अपन हिसाब से बना सकथो। तो यहाँ पर सबसे पहले दाल ला अच्छे से देख लेना है कि कोई भी जो काड़ी कचरा जो भी है वो मत रहय। ओकर बाद दाल ला जो है मार्केट से लाहन, घर के दाल नो है तो धोए ला लागही, तो धोना जरूरी है, दो पानी धो लूहू। ओकर बाद एमा मैं बनात हूँ कुकर में, काबर कि मोर पास टाइम नहीं रहिस हवय, दाल ला जल्दी खाना रहिस हमन ला, ओकर वजह से कुकर में बनात हूँ। तुमन अगर बांगा में भी बना सकथो, ओकर जो है बांगा के स्वाद बहुत ही जबरदस्त आथे कुकर से ज़्यादा, और हमर बॉडी के लिए भी बहुत ही अच्छा रहिथे, हेल्थ से रिलेट करके कुकर से ज़्यादा। तो फिर यहाँ पास मैं कुकर में ले हूँ पानी, मतलब 5-6 गिलास तो ले हूँ। और ओकर बाद जो है सीटी ला लगा दे हूँ। लगाए के बाद जो है चार सीटी लगा रहे हूँ, काबर कि ये उड़ीद जो है राहर दाल नो है, उड़ीद दाल हरे। और एमा जो है बाकी सब चीज़ डाल देना है। तो हमर जो है ब्लॉग आप मन हा डिस्क्रिप्शन में दे देहन, नया नया रेसिपी के, मछली सब्जी के रेसिपी के, तो ओला जाके डिस्क्रिप्शन में देख सकथो कि मछली की करी कैसे बनाथे, बहुत ही ज़बरदस्त और यूनिक स्टाइल में पूरा क्वांटिटी के हिसाब से जो है ब्लॉग लिखाए गए हे। तो ओला देख के तुमन एके बार में सीख जहू मछली के करी बनाए बर। और यहाँ पास जो है मिर्च, जो है हरा मिर्च और लहसुन के पेस्ट डालना है अपन उड़ीद के दाल में, काबर कि दाल है ओकर महक, हल्दी मिर्च और धनिया डालथन ना एमा, तो फिर एकर स्वाद ही कुछ जबरदस्त हो जाथे हमर उड़ीद दाल के। तो फिर बस दाल हो गए पक के तैयार। खवैया मन ला जल्दी से बुलाओ और खवाओ, और जितना भी सगा सोदर है और रिलेटिव है, उमन ला वीडियो ला शेयर करत जाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।